बैठे रहो। देखो बेटियों, एक आध जगह गोबर लहू, अउ मस्त दुआर अंगना लीप लुहू कहिके। मैं ह डौंडी लोहारा लात हों कहिके। ये टूरी मन ह कोन जनी काकर हे, कहाँ खेलत हे, कहाँ नहीं त कोन जनी। कइसे करथे भाई? ये का करे के होही ये टूरी मन ह कथे भाई? अरे मस्त हमर गाँव में तिहार, बासी तिहार हे। मैं कहाँ खोजे हे लइका मन ला कथे भाई? ये देवी हवस का रे? ए देवी। काय जे बाबा? अरे हमर टूरी मन कतरा हन खेलत हे, देखे हो का जी? हाँ, देखे हों ना। अरे भेज देते हो का घर डहन, कतरा हन हे ते? हाँ? कतरा हन हे जी? वो नरवा तन दिखत रहा गा। नरवा डहन? हाँ। ए मन काबर गे होही कथे भाई? बड़ा बदमाश हे गा लइका मन ह गा। ए चंपा चमेली ओ! लाली लाली गोरी लाली चुनरिया, लाली लाली गोरी लाली चुनरिया, माथा पे डोला मना। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठी माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाऊं, पहाड़ ऊपर बैठी माता। अई बाबू चिल्लाथे का? महू ला दोष नइ लागिस या? चल जाथन। पाँव परत बाबूजी, पाँव परत बाबूजी। खुशी रहो, खुशी रहो। कहाँ गे रहे तुमन ह बेटी? अई हमन तो कचरा फेंके ल गे रहेन गा। कचरा फेंके ल गे रहे त एक घंटा ल कचरा फेंकहू। वाह, तोला का बतावं गा, तरिया पार डहन गे रहेन। हाँ। तरिया डहन नहीं गा, ये नरवा डहन। हाँ, नाली पार कोती। हाँ, बड़े बड़े भुंडा, तेला पकड़ा दे ना बहिनी। ए! भुंडा वाले हो। आज के दिन मांस मछली नहीं खान कथों, तिहर मांस मछली धरल जाथे। इहाँ नान नान हमर गाँव के लइका मन हा, ये देख के बइठे ते मन, दुआर अंगना लिपे नहीं, लिपे रहो नहीं। देखा था सो दे, अउ तुमन वहाँ खेलत गे किंजरा छोड़ा हे। देखो, दूनों बहिनी जाओ, झउहा धरो, अउ एक एक झउहा गोबर बीन के लहू। हम नहीं जान ना बहिनी। त या हम नहीं जान। काली तो लिपेन दुआर ला, त कतिक ला लिपबो? काली लिपे हस, तोला ये पूछथों, काली खास नहीं? अई, खाए खा ना या। त या? आज तो नहीं लगे तुमन ला खाए पिए बर। त तहूँ मत खाबे। हे! कते अपन नक्सिया ला अइसने कहत होही? त कते अपन घर के लइका मन ला अइसने कहत होही? का बताओ, तइसे लग जाथे मोला। ए दिया ढला रे। ते जाबे के नहीं जास ते ह? पइसा देबे त जाबो। पइसा? काली पइसा दे रहेंव तुमन ला। मातर मड़ई हे कहिके। कोन जनी का लेके खायो, का नहीं। 5500 दे रहेंव, तिहन तुमन ला कम हो गे वो। वाह, मैं ह ना चप्पल, जूता, सैंडल, लिपस्टिक, पूरा मेकअप सामान ले सब पउरा गे गा। हो, हो, तुमन तो दुए दिन में मार डारहू मोला अइसने में। एक काम करो, तुमन ला पइसा देत हों, अउ दूनों बहिनी जाना, अउ कोई तुमन हा मोला कोई ठगे पइसा धर के, त वो बइठे ना भइया, वो पाछू पाछू भेजहूँ, ओकर संग मत जाहू, वो मन के पइसा मांगथे हो। ये 200 ते धर, अउ 200 ते धर, अउ देख, एक एक झउहा गोबर लाना, अउ काकरो सन कोई झगड़ा लड़ाई करे, ते बतात हों, ये धनगांव मन ला पूरा बलाहूँ, सियान सियान मन ला, अउ इतना पीटवाहूँ तुमन ला। चल बहिनी, जाबो अउ अपन रस्ता में जाना हे, अउ अपन रस्ता में आना हे। हाँ गा। जल्दी जाओ। जा। देखो गा, चलो गा, एक तो हमर घर लइका मन कोन जन कहाँ गे हे, कहाँ नहीं। अब ओमन ला बता के गे रहेंव कि बेटा मैं डंडी लोहारा जाथों, अउ तुमन घर में रहू, अउ घर के काम बूता ला करहू, अइसे कहिके। अब घर में आके देखथों, ते कोन जन ओ टूरा मन कहाँ गे हे, कहाँ नहीं। एक तो हम, एक झन लेड़गा हे, अउ एक झन भैरा हवे। ये दोनों टूरा के मारे मैं इतना परेशान हों, का बताओं। अब ओमन ला मैं कहाँ खोजों? ओकर ले अच्छा, इही कर ले मैं आवाज लगा लेथों। अरे ये लक्के, ये चंदू रे, आ बेटा, आ रे। अब देख लेगा, कहाँ गए, कहाँ नहीं? अउ मोला काबर मारे रे भैरा? मोला काबर मारे कथों जी? मैं कहाँ मारे हूँ? मोला नी मारे से? त कोन ढकलिस होही रे? जानो। चा, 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 ददा बलात हे। काकर बबा? अरे, बाप चिल्लात हे जी। वहाँ दे कते कर बाघ आ गे। अरे, बाबूजी बलात हे रे भैरा। बाबू। का जी? डैड, डैड। हाँ, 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 उसने, उसने। चल, चल। चा, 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 चा। हदे, हदे, पाँव परत गा। खुशी रह बेटा, खुशी रह। वाह, अरे ये भैरा। खुशी रह बेटा, खुशी रह। अरे हो गे रे, कतिक ले पाँव परत रबे। कस रे, कहाँ गे रहे रे? मैं काला खा हूँ रे। वाह। अरे कहाँ गे रहे हो, कहाथों मैं? बता नहीं यार, मैं कहीं नहीं खा हूँ। एती आ रे, ते बता रे, कहाँ गे रहे हो? दादा। हाँ। हमन हा मड़ई मानिस हे। हाँ। मातर मन नहीं। वाह। हाँ, हाँ। कहाँ लड़ई होत हे बे? ए, भैरा कहीं के। कान ला दूध चिथा जाही अब। बन ढंग से गोठिया, भैरा त नहीं गोठियाना चाहिए। त हमन हा मड़ई घूमत रहेन गा। अइसे? हाँ, अउ उही डहान अंडा वाले ह बइठे रहय। हाँ, हाँ। त अंडा ल सकलत रहे। वाह रे, वाह रे, अंडा सकलइया हो। अब मैं तुमन ला का बता के गे रहेंव, हैं? कि मैं बेटा डंडी लोहारा जात हूँ, घर में रहू अउ घर के काम बुता ला करके रखू, अइसे कही। डंडी ले भी आ गेव ना, तुमन घर में रहो अउ घर के यहाँ दे काम बुता, जइसने कचरा पड़े हे वइसने माड़े हे। कस रे? कोन ला पीक परे हे कथे रे? ए भैरा, ते चुपचाप रह रे। घर दुआर ह परे हे कथे रे। तुमन ला कई बार ले बताथों, घर के काम ला करे करो अइसे। चल ठीक हे, घर के काम ला नी करे, नी करे। यहाँ बसरू बंधाय, बइला बंधाय, गाय बंधाय, त कम से कम तरिया ले धोके तो ला ले रहतेव। त दादा, मैं ये कथों तोला गा। का कथस? बइला बंधा हे। हव। गाय बंधा हे। हाँ। बसरू बंधा हे। त तोर आँखी नी दिखत हे? त बसरू के दाई ददा लक्कन नहीं हे। अरे अक्कल वाले, अरे ढीलबे तब जाही कि बस? ढीले लगही गा। नहीं, अइसने चल दिही। ले ढीलबो गा। तुहर से घर के काम बुता होइच नहीं। जे काम ला बताथों, काम ला करो नहीं, घूमे ल निकल जाथो। कदे डहवा अंडा बिने ल गे रहेन का? कोन किहिस तुमन ला अंडा बिने ल जाव कहिके? एक काम कर रे भैरा, जा, झउहा ला अउ गोबर बजाव। जा, जल्दी जा, जल्दी चलव झउहा बा। ए झउहा ला उ लौठी में खोजही का गा? कहाँ हे गउहा रे? वाह, वाह रे, वाह रे भैरा। चाबी त पट ले मरबे, गदगद, गदगद, गेजरा निकाली, मरी जबे ते हा। झउहा कथे त वहाँ गउहा कथे। वाह। ये नानचुन फिर पिट्टी ल डर रथे। मैं वहाँ कइसे हमर घर में गउहा नहीं? वाह रे, वाह रे भैरा। ते काम कर, ते ही कर रहे रा। रे चंदू, ते जा बेटा, झउहा लाबे, तहन दोनों भाई गोबर बर चले जाहू। हाँ दादा, हाँ दादा। अउ दादा, अउ तोर बिहाव, वाह। बिहाव हो गे गा? वाह रे भैरा, बड़ विचित्र सवाल करत तेला देखत हो। अरे मोर बिहाव होय त तो तुमन हो का जी? मोर नी होय नी रे। रे, तोर नहीं रे, मोर। हैं? मोर। तोर? हाँ। त तोर बिहाव काकर संग? वाह। कइसे? परेशान कर दिस गा ए भैरा। अरे मोर बिहाव तोर दाई सन होय। वाह दे, काकर बाई सन कथे। कैसा? ठेंगा ठेंगा देल लगही। अरे, हमर दाई सन होय कथे जी। मोर? वाह। अरे, हमर दोनों कोई के मम्मी सन होय कथे जी। हाँ। त इंग्लिश के औलाद। ओसन में हमरो बिहाव कर। वाह रे भैरा, एक तो अइसे भैरा बिहाव करे बर सोच ले, त मैं तोर बिहाव काकर सन करहूँ रे? तोर दाई सन। ए, भैरा कहीं के। एक काम करो, झउहा लान रे ना, तुम जाओ सीधा दोनों भाई झउहा बिन के लहू। झउहा बिन के लाबो? अरे गोबर रे, एक झउहा लहू नहीं। ऐ काबर तिहार हे, पाड़वा तिहार हे, त दुआर उआर ला लिपे लगही। नहीं त गोबर नहीं लहू त कामे लिपबो? ना, हमर घर घर कोई नहीं है। काला तियारे ल कथे रे? अरे, आज ये पूरा गांव भर तिहार मनाथे, त ददा हमन ला गोबर बर भेजत। चल जाबो, चल, चल भाई। गुरतुर हे तोर बोली ओ। नहीं दिखत, कइसे करबो रे? अई, कइसे करबो या? अई, वही पटरी वाली बस्तरी आत या। कहाँ रे? वही तो, वही दे। तोला कहीं लगथे त नहीं लगे वो, बसरू आथे कथस, अतरी कुसुन दिही, ते बड़े जान दुवार ला लीप डारबे। अई हाव का, चल बइठ के देखबो का या? चल बइठ के देखथन। चल या। ए भाई रे, ए भैरा रे। ए डहन आ कहत हों त। तेहा ए डहन लाग, मोला मारबे बे। कति जान के चिल्लात तोला रे, हैं? वहाँ दे गरू आगे, गाय आगे, बइला आगे, भैंसा आगे, पड़िया आगे, भैंसी आगे, हर चीज जानवर आगे। वहाँ देख, वहाँ चिखला म बइठ गे। हाँ। हैं? अब भैंसा मन घलो सलवार सूट पहिरथे रे। हाँ। ओ नो, एकर साइड में बइठे हे। त अइसे करबो का, झउहा ल उही कर मड़ा देबो अउ दिही तहन धर के जाबो। चल भाई। चल, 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 चल। चल, धर, धर। गोबर दे भैंसी। तोला कहीं लगथे नहीं लगे टुरा, हैं? जानो मानो हमन गरवा समझे, तइसे मैं झउहा लेके टेकत हस। मैं तोला वह पड़िया चे कहत रहूं। पड़िया करत, हाँ, ते गोल्लर हस ओ। मैं पूछी ल देखे तोला पड़िया चे कहत। तोला नहीं दिखत रे? ओकरा कइसे करत रहे हो? अई, ओकरा, हाँ। गरवा आही। हाँ। गोबर ला बिनबो। हाँ। तहन घर जाबो कहिके बइठे रही। त अकेला आया है, दुकेला आया है? हमन तीन झन आन त। तीन झन आन? हाँ। गऊ, रे, वहाँ पाछू डहन ला देखना रे, एहे आहे, एहे। ये डहन ला देख कथों, ये डहन ला देख। वाह, देख। वाह, देख क्या आइटम बे। ए! तोला तो लंथन दिखथे। मैं बोलों का? काला? आय? मैं पटांव का, मतलब मैं फंसांव का डायरेक्ट। कोन ला? टूरी मन ला। कतेला? आय? मैं बीच वाले जी। हाँ भाई, पूछ भाई, पूछ भाई। हाँ, हाँ। अउ नी बताही नी। हाँ। साले मन ला तीनों झन ला नंगत ढूंस रे। अइसे ते लुका के देख रे। अई, दामेश्वरी, तोला सीटी पर टुरा वो। अई, मोला मारिस हा। ता? का होगे रे, काबर बलास, बता डर, का होगे, बता डर, काबर बलास? हाय, एकर यहाँ का झंझटक पुदक, झंझटक पुदक दादा। ले दे के मैं ह जियत हों त ए ह यहाँ दल डेना ले से अभी कर दे रहिस। मैं तोला नी बला हूँ वो। त कोन ला बुला हस रे? मैं हरियर वाले ल बला हूँ वो। अई चमेली रे। ए टुरी। का टुरा? क्या बोलती तू? क्या मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का बखरी डहर? चुप रे। वाह रे भैरा, बखरी डहर जाहू तहन कइसे करहू रे? सेमी टोरबो रे। रे, अभी तो सेमी के नार ह जघे नहीं, का थोथना ल टोरबे। अई जा चमेली बुला दिया। मोला बुला दिया। तो? का होगे रे, काबर चिल्लात हस? आय? काबर बुलात हस? ये आज मस्त दिखत हस वो। तरी मैं हर रोज के ब्यूटी पार्लर जात हूँ। गऊ। ता? अइसन में महूँ ल लेगबे वो। चुप रे, वहाँ टुरा मन नहीं जाए रे। अरे हाँ, हमारा दूसरा वाला है का ना? ता? ता अइसन में तोर होगे वो। का रे? आ? का? तोर बिहाव वो। नहीं हो हे। नहीं हो हे? ता? ता अइसन में तोर ददा करही का? काला रे? तोर बिहाव ला वो। नहीं करे। आय? नहीं करे। भाई, एक कन माखुर दे न यार। रे! ये डहा मोर गोठ बात चलत हे, ये चूना माखुर में फुला। सुन न वो। काय? त तोर के साल चलत हे कथू? मोला रे? हाँ। मोला तभी 16 चलत रही। 16? ता? गऊ। ता? रे भैरा, अभी तो वहाँ 16 चलत हे रे, अभी टूरी एकदम केवची हे। वाह, हाँ भाई। हाँ। जुरही त बिहाव करबे। वाह। सुन ना वो। काय? तोला तो अभी 16 साल चलत हे ना? हाँ। अउ मोला तो 21 होय बर अभी 18 साल बाँचे हे वो। कइसे गोठियाथस रे? अरे, तोला अभी 16 साल चलत का वो? त? मैं अइते तइते गोठिया दे रहेंव ना। त तोला अभी 16 साल चलत हे, त हाँ। तोला 3 साल बाँचे, तोला 21 साल होय बर वो। करी? त मोला तो ले दे के 22 साल होय, 2-3 दिन बाँचे हे। आई। त ओतिक दिन ले कइसे करबो? कइसे करबो रे? आय? कइसे करबो? मैं एक नंबर सोचे हँव। का सोचे हस? ते हा मोर नंबर ला ते ट्रक में धर के लेग जा। आई? अउ ते हा तोर नंबर ला लिख के पेन के सियाही में लटका के मोला दे दे। ता कइसे होही रे? हाँ? कइसे होही? अरे, आजकल के नौजवान मन कइसे गोठियाथे? ते तुम्हर घर रबे। हाँ। अउ मैं हमर घर रहूं। हाँ। जे खा के, हाँ। बर्तन ला मांज के, हाँ। मैं हमर घर रहूं। हाँ। ते तुम्हर घर रबे। तहाँ रे। त रात की कथरी लोढ़ के टुर्रू फुसुर, टुर्रू फुसुर गोठियाएंगे। वाह रे, तोर सकल कभू देखे आईना में? कइसे दिख? तोर दाई ला। का कबे रे दाई, आई? का कबे रे कर दाई रे? आय? सास कहूँ। चुप रे, कुकुर मुंह के। भाई रे, मोर वाले पोंक दिस रे। अब घुच रे, मैं फोड़थों रे। फोड़ रे तेरे। आई तोर बुलात या। आई मोर से बुलात हे टुरा मन हा। ता? काय झालं रे, कशाला बोलावलंस? अरे भैरा, काय झाला कहाथे मराठी में? तैं बता लइका झाला कहिके। पूछ, पूछ, पूछ। का पूछ? अरे डायरेक्ट पूछ ना यार। तोला नी बुलावँव। त कोला बुलाहस रे? का हरे हो रे? नानचुन, नानचुन। आई चंपा रे। आई जाया बुलाथे हो। मोला बुलाथे? त? का होगे रे, काबर बुलाहस? काबर बला हो रे? हैं? का कहे रे? काबर बला हो? ते काबर बलाइस तरी? हैं? अरे पूछ ना जी। अरे डायरेक्ट पूछ ना यार। कहीं पूछ, कहीं पूछ। बिहाव होय नहीं होय, तेला नहीं पूछस रे भैरा। हाँ, खराब मत कर। कइसे, कइसे पूछ डारूं मैं, हँसिया नहीं धरे। ए डहान ले, ए डहान ले। पूछूं? त जी। अई कइसे करथे? फेर तोर का खंगे रे? ए नानचुन हे यार। आय? नानचुन हे? अरे मोर कर इंतजाम हे। अगर ते बिहाव करबे ना, त गांव में लोहार हे, उकर घर लेगबो अउ पिटवाबो। ए, आराम कर नहीं लगा। पुस। वो। काई? तोर होगे, तसने होगे। आई का होही रे? का होहे रे? आय? त का होगे तेला आगू डहा बताबे। बिहाव हो। बिहाव ल कथे जी, अभी मोर तो बिहाव नहीं होय ता। अउ लोग लइका के जानी? जब मोर बिहाव नहीं होय, कहाँ, कहाँ लोग लइका हे, टुरा ल करत गोठियाथस तहूँ हा। हाव रे। तोला का मैं जानहूँ रे? त हमर मौसी कइसे आगे रहिथे? ते हा हमर मौसी के बातचीत ल मत उगल। चुपचाप टूरी सन गोठिया न गोठिया। त तो तोर दाई बिहाव करही का हो? मोर दाई का बिहाव करही, कइसे गोठिया रे? तोर वो। आई मोला कथस, मोर दाई उमर नहीं होय रे। वाह, उमा नाम हे कथे बे उमा। अरे वइसा नोहे रे, अभी उमर नहीं होय हे कथे जी। गऊ। त अउ मैं वहाँ उमा नाम हे कहा। त, हैं, बिहाव नहीं करस हो? नहीं करा नी। वाह, जा पंडित ला बला रे, करबो कथे, करबो कथे। कान के धूत चिथा जी कान। अरे वो ह नी करन कहाथे, नी करन कहाथे। हैं? नी करों कहाथे, त अइसन में वो डायरेक्ट बोल। डायरेक्ट? डायरेक्ट बोल, कइसे नी करथे? ते घुच रे। हाँ। घुच बे, डिस्टर्ब करथस। ए टुरी। काय टुरा? तैं मोर हथौड़ी टुरी, मैं तोर खीला। अइसे? तैं मोर बड़ा पुड़ी, मैं तोर चीला। हाँ। अउ तैं मोर मुसवा टुरी, मैं तोर बीला। हाँ। अउ बिहाव होही तहन फोरबो अब्बड़ अकन पीला। का सूरत में ठिकाना नहीं, लड़ा अंगू बदर के मोर से बिहाव करे ला, चला रे। चुप बे। अउ कोन चुपे करे? हैं? साले मन अब्बड़ मारे हे न रे। चलो, भाई, निकल। भाई, भाई, ओ वाले ल बोलहूँ, वाले ल। हाँ, लाल वाले। हाँ। बोल, बोल, बोल। हाँ जी। का होगे रे? ते बिहाव करबे? नहीं करों, अभी पढ़ाई करत रही। वाह, कढ़ाई बेचत कथे, चाय गंजी मांग ना भाई, चाय गंजी। भैरहस का रे, अंते तंते सुनथस। अरे, ओहा अइसे पढ़त हे रे। हैं? अइसे पढ़त हे। मैं वहाँ कढ़ाई बेचथे का? नहीं करा तू? नहीं करों। हैं? नहीं करों तो। जा मार, तोर नाक में सुसु निंग जाए। तोर नाक में घुघुआ निंगे। पुसरी, पुसरी, पुसरी। काबर बुलास तेला बता ना दारी। मैं नहीं पूछो। त अभी तोर नहीं होय। कहाँ री? अरे अभी करबे का बिहाव एकर संग? नहीं करों। नहीं करत? त अभी फर्स्ट ईयर करत री। का, कते कर फट गे रे? अरे, अब वहाँ फर्स्ट ईयर में जाके ते बुढ़ा जाबे वो। नहीं बुढ़ाओं रे, हाथ कतको झले गई हे तो। जान दे, जान दे यार, जान दे। चलो, इकर चक्कर में रहबे त हम। ए टुरी! काय टुरा? ए गोबर ला झन छूबे, झन छूबे, हे, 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 हे। काबर? नहीं ते मोला एक आँखी मोला मारा। त तोर काड़ी धनगाप मन कुम्हड़ा कांदा नहीं दी, तेला पेरा म खाथस बे। चलिया। ए जहुरिया ला संगवारी, अरे जहुरिया। एकरा, एकरा। काबर मारथस त रे? एकरा। का होगे? वहाँ दे वो। का रे? उई दे, उई दे। कहाँ? वहाँ दे कैसे वो? का रे? बर पेड़ में भैंसा चघे का? अब मैं हा अभी तक ओला सीने नहीं हूँ। ए टूरी अतिक नी बुद्धि हे। हाँ। बर पेड़ में कोई भैंसा चघही जी। अउ मैं वहाँ फट ले देखिस नी, तहन पप्पी ले दो। अब मैं हा अरे बाबू, महतारी कोट मरी चुम्मा। ते मोला लस खवा देस गौरे। बोल, अब बोल, रे रब सीट ले, मोर वाले धर के ले। अब मैं ओकर संग करहूँ। कर। ते बिहाव करबे का? नहीं करों कहत त। त बुढ़ा जबे वो। नहीं बुढ़ाओं रे। ए मइके म टूरी बुढ़ा। टूरी बुढ़ा जबे तीन दिन तक बाची वो। बोला कुकुर बोलो नहीं सुनी टूरी नहीं झुमी मासी वो। बोला कुकुर बोलो नहीं सुनी टूरी नहीं झुमी मासी वो। बोला कुकुर बोलो नहीं सुनी टूरी नहीं झुमी मासी वो। बोला कुकुर बोलो नहीं सुनी टूरी नहीं झुमी मासी वो। भाई, पटके साले ला भी रे। सक्सेसफुल धनगांव 2 पॉइंट से आगे। वाह। अउ बोनस ले कहा तो कोन दिही बे? अउ करे, अब रहे रा सीट ले। टूरी मन तो भगा गे। मैं बिहाव करहूँ यार। आय? बिहाव करबे? हाव। काकर से करबे? इही टूरी संग। अरे, ते हा बिहाव मिहाव मत कर जी। तोला करना हे त नहीं करना हे? ते एक तो भैरा हवे हा। तोला बिहाव करना हे त नहीं करना हे? अरे, मैं हा तोर चिंता करथों जी। कैसे? कोई मान ले जाए, कोई भौजी आगे। हाँ। भौजी आगे, त लेना हो, हमर ससुरार जाबो, गाड़ी निकालो, वैसे कही तोला। त ते वहाँ भैंसा गाड़ी निकालबे त मरबे त बाँचबे रे। तोला बिहाव करना हे त नहीं करना हे? मैं नहीं करों। त मैं एक झन जा। सुन ना भाई, अइसन में एक झन सन महूँ अँख लड़ाया हूँ। गौ। त अइसन में हमू करबो। चलो कर ददा कर जाथन का। ददा कर। हेलो, हेलो। श्रीमान लक्ष्मण सिंह रात्रे, भूतपूर्व उप सरपंच, ग्राम धनगांव, आपके तरफ से 40 रुपए का सम्मान राशि हमारे संगीत कलाकारों को नवाजा है। हमारी प्रेम सुमन मया परिवार की तरफ से आपको कोटिशः धन्यवाद, साधुवाद। चलो कर ददा कर जाबो कर। चल, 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 चल। चल भाई। इही वाला घर हरे। इही वाले हरे का? हाव। चल चिल्ला, फटाक से चिल्ला, बोला फटाक से। त उकर घर दरवाजा लगे हे त? हैं? अरे, दरवाजा ह बहरी डहनी डहन होथे, अंदर डहन होही ना जी। मैं चिल्लाओं? हाँ, हाँ, चिल्ला। दरवाजा ल खोलो न बे। कान के धुन, वइसन नहीं, आराम से चिल्ला ना जी। आराम से। हाँ जी। कपाट ल खोलो न ददा हो। तोर थोथना। हेलो। एक बइठे ते मन नहीं सुनाथे। अरे स्लो मोशन से चिल्ला ना मेरे बड़े भाई। स्लो मोशन से? हाँ जी। दरवाजा खोल कुत्ते। मार डार, मार गारी खवा देबे, सीधा इहाँ बेंदाड़ी कुदई देख डारबे थोथना ल। हैं? मैं चिल्लात हूँ, ते चुपचाप रह। बने चिल्लही कहिके ते मजाक उड़ाथस या। ए सगा पर जी, कोई हवो का जी? कोन रे? कइसे वहाँ खखवाए टाइप के गोठियाथे? अरे सगा पारा जी। सगा पारा? हो। ये मन ह कोन ठउका मउका जान सगा आ जाथे कसम भाई। ले बने खड़े रहो जी, दरवाजा निकालत हे, तो हे वाला स्प्रिंग वाला हे। हो, हो। बड़े धुरिया म खड़े रहो रे बाबू हो। हो। धुरिया म हो ना? हो। हाय। इकर ह कपाटे दरवाजा हे। आहा, स्प्रिंग वाला हे। जय बूढ़ा देव जी, जय बूढ़ा देव, जय बूढ़ा देव। कइसे आहो जी? रेंगत जी। अरे, ओला जानत हों गा। कइसन ढंग के आहो कथों जी? वो का हे, तुंहर घर पता मिलिस। हाँ। पोई हे कइसे? मैं ह बने गोठियाही कहिके मैं चुप्पे हावे हंव। त ए ह वह कुकरी चिंगरी खोजत। वाह रे, वाह रे, ते चुप्पे रह, मत गोठिया। ए सगा। हाँ। हमन हा तुंहर गांव म आएन। हाँ। ए दुकान करा ला। हाँ। त इहाँ हमन ला एक लड़की हे का जी, अइसे कहिके पूछेन। हाँ, हाँ। है नी? हाँ। त ओकर के सियान मन बताइस, उकर घर राधू आघू, आघू किहिस ते राधू किहिस ते, आघू नाम हे का तो? त ओ लिखाय ते तुमला नइ दिखत हे जी? हाँ, अरे हाँ, राधू काथे जी। त तुंहरे घर हे किहिस टूरी? हाँ। त तुंहर घर शादी करहू का जी? हाँ, शादी करबो ना। हाँ। त काकर बर खोजत हो जी? हाँ? काकर बर हे? ओहा हमरे मन बर हे। तुंहर मन बर हे? हाँ। हाँ, केते जा पोंडा पर। ए मन हा टूरी खोजइयन कथे। अउ इकर कपड़ा लत्ता ल देखथों, ते कहे म ठिकाना नइ हे। का ये मन हा काकर बर खोजत हे, पूछ के देख लेथों। अरे ये बाबू हो। हाँ। त तुमन काकर बर खोजत हो? हाँ? काकर बर हरे? ओ हा हमरे मन बर हरे। अच्छा, कहने के मतलब तुंहर दोनों झन बर हे। हाँ, हाँ। हाँ, त तुंहर सियान मन कहाँ हे जी? हमर सियान तो बीत गे। ते मती गोठिया रे, बीच में टुच्च ले मारथे अउ। अइसन बात नोहे सगा। हाँ। अरे काम धाम इतना चलत हे, अभी सीजन का हे। हाँ, अभी धान लुआई चलत हे ना। कोई ह धान लुए ल जात हे, हाँ। कोई ह कोठार ला सोलत हे, हाँ। कोई ह कोठार ला लिपत हे, केते गाड़ी फांदत हे। अरे एक से एक आवास आहे ये साल। हाँ। सब सियान मन उही म भुला हे। त जान बाबू हो, तुमन एक घांव देख के आ जाव कि। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। त तुंहर घर टूरी हे का, मैं पॉइंट में आथों, लंद फंद नी गोठिया। हाँ, टूरी हे बाबू हमर घर, मैं साफ बताथों। हाँ। काबर मोहन शादी करना हे। हाँ, हाँ। लेकिन मोर बेटी मन हा, एक झन हा 12वीं पढ़े, हाँ। अउ एक झन हा कॉलेज करे, लेकिन तुमन का का पढ़े बाबू? आय? रे भैरा, का पढ़े हे कहात हे रे? तुही पुछवाथो साल की भैरा हस। ओला पूछ पहिली, ओला। ते का पढ़े जी? ते मोर पढ़ाई म मत जा। अच्छा। मैं बताऊं तोर हार्ट अटैक आ जाही। हाँ, हाँ। अरे जतिक पढ़े होबे ततिक ला बताबे बाबू। मैं इतना पढ़े हूँ, इतना पढ़े हूँ। हाँ। हटा, मोर दिमाग खराब हो गे कि पांचवी में फाइनल कर दे। देखे गा, कते पांचवी फाइनल करत होही कसम। ये हा कहने के मतलब पांचवी तक के पढ़े होही। चल ठीक हे, ते बहुत पढ़े। अउ ते का पढ़े हस जी? आय? ते का पढ़े? अरे, तो टूरी ल दे दे, मैं हा जिंदगी चला लूँ भाई। पढ़ाई लिखाई काबर गोठियाथो कथो? अरे, आज के दुनिया में हर कोई आदमी कथे, साइन करे पुरतन आदमी ले पढ़ना जरूरी हे। काबर? अब अंगूठा छाप के जमाना नहीं हे बाबू, एकरे सेती पूछे जाथे। हाँ, पढ़े हो? हाँ। ओ भी लॉकडाउन से चालू करे हो। लॉकडाउन से ले दे के 2024 में आए। हाँ, हाँ, हाँ। अब उमर होगे कहि दिस हमर घर ददा गा। हाँ। त महूँ आधा बीच ले छोड़ देंव। हाँ। मोर दिमाग खराब होगे, मैं तीसरी को पर गेबेच नी करेंव। यहू मतलब बहुत पढ़े। कस रे बाबू हो? देख, तोर टूरी देना नी देना, हमन साफ साफ बतात हन। हमन गरीब गुंडा आदमी। हाँ। चुरथे त खाथन, नी चुरे ढाबा चल देथन। बड़ा विचित्र सगा मन गा। चुरथे तब खाथन कथे, त चुरथे त तो दुनिया ह खाथे, कोई चौं ला थोड़े खाही। तो तोर टूरी देना हे नी देना हे? एक काम करो बाबू हो, जब तक तुहर सियान ल नी लहू। ए हाँ, ये चिरहा पठा मत जाना रे। आओ ना। इतना पैसा दूँ। अच्छा। तोर टूरी जही। हाँ। साग नहीं ते टचियान मुरके डबूसन। दू ठा बोर, एक ठा बोर में पूरा धुर्रा उड़ा। अच्छा। एक ठन में तो मशीन डारेन तिहाँ वो पानी ऊपर ऊपर, ऊपर ऊपर, गुद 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 करत। अरे मशीन डालबे तभे पानी निकलही दादा, बिना मशीन के कोई पानी निकल जाही गा? यहू मन बड़ा विचित्र सगा लगथे। सुनो तो बाबू रे, हाँ। जब तक के तुहर सियान नहीं, तब तक के तुमला मैं लड़की नहीं देंव बाबू। सुने रे भैरा। मैं सुने जी। मैं ओकरे सेती केहेंव। हाँ। तोला बात करे नहीं आबे, मत करे कर। वाह। ते ह दादा ते पेरे ह। अब कैसे करबो? हैं? अब ददा चला धर के लाबो। ददा चला धर के चल भाई, चल भाई। चल, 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 चल। ए ददा, ते गोठिया, वाह। इही गोठिया। कस रे, एक हफ्ता होगे तुमन गोबर बर गे रहे होते, अउ आज आत हो रे। कहाँ हे गोबर रे? दादा। हाँ। अलकरहा होगे गा। कैसे? ते गोबर बर भेजेस अउ नी भेजे। हाँ। पूरा ये टूरा बिगाड़ दिस। काला बिगाड़िस बताहू तब? हमन गेन गोबर बर। हाँ। टूरी मन आगे सोबर बर। वाह, का सोबर रे? अरे वहू मन आ रहिस होही गोबर बर। गोबर बर गा। हाँ। दू झिन का तीन झिन। हाँ। ए टूरा के पड़ गे नजर हा। ऐसे? एकर गा। हाँ। अउ मोरो नजर पड़ गे। तहन का होइस रे? अउ एहल बता ना। हाँ? मैं एक झन ला बोजे रहेंव। हे! वाह रे, ए भैरा बहुत हरामखोर हे। त दादा। हाँ। मैं हा तो कम से कम बिहाव नी करों केहेंव। ऐसे? ये ह मानही त भैरा हा। ये बिहाव करहूं त कहे? लस खवा दिस मोला। ऐसे? हाँ। रहा पूछथों। कस रे भैरा, बिहाव करबे रे? वाह, एक तो ऐसे भैरा हे अउ बिहाव करे बर सोच रे। ये बता बेटा, ते भैरा हस, मैं हा वतना बहुत दिन होगे तोर कान के इलाज बर, का डॉक्टर करा, कोन गांव के डॉक्टर एक छूटे होही, हर गांव के डॉक्टर का डंडी लोहारा धमतरी पूरा डॉक्टर कर चल देंव, लेकिन तोर कान के इलाज नहीं हो सकिस। हैं? एक काम करथन बेटा, तोर कान के इलाज करबो। कैसे? मत मानना, सोला हे। तोर कान के इलाज करबो, ओकर बाद में तोर शादी करबो। काबर एक झन बैगा हे कहिके मैं सुने हों, मोला देवी बताय हे कि बैगा हवे तेहा कान के दवाई देथे, ठीक हो जाथे कहिके। ये भाई, चल तोर कान के इलाज हो जाही त महूं मोला सुकून दही। नहीं ते भैरा रबे, इसने बिहाव करबे त कैसे बनही यार? चल ते बैगा कर चल। चलो। चलो, चलो, चलो। इही हरे का बैगा घर जी? हाँ। लगथे तो, है नी? इही घर हरे। चिल्ला, चिल्ला, चिल्ला। नी चिल्ला, मत चिल्ला, मैं चिल्लाथों। ए बैगा हव जी, ए बैगा हव ककई। कोन हे डोकरी? काय काय कहिके चिल्लात हे वो? जा तो डोकरी देखबे। ए। काय डोकरा? जा तो कोन हे काय काय करके चिल्लावत हे? जा उड़ान देखबे कोन कोन हे तो। ले जावत हूँ जोड़ी। ए बैगा का हव कजई। ए, कहाँ चल दे होही कथों? अब इही घर होही कि? कोन हो बाबू? त अइसन में तुही मन काम करता रहो। का काम ला कथो बाबू? आजकल टूरी जात मन घलो बइगई करथे। हो सकथे। त बइगा हावे का? बइगा ला कथो बाबू? हाँ। अंदर के भीतरी में हावे। कोन हा? बइगा हा। बइगा हा? हाँ। अउ डोकरा नहीं है? ए बाबू, कइसे कइसे गोठियाथे वो? तब मैं डोकरा ल पूछत हूँ वो। डोकरा है अंदर के भीतरी में बाबू। अंदर के भीतरी में? हाँ। त ओला बहिरी के अंदर में बहिरी डान बलाते हो का? ओ हाँ, बहिरी में नहीं आय बाबू। नहीं आय। तुमन भीतरी में जाहू। चल, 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 भीतरी में बलात हे। ए, ए, डोकरी, डोकरी वो। काय जोड़ी? एक काम के जान कोन कोन बसरू आ जाथे वो? ओ बसरू मन हमला का का कथे जोड़ी? बने ढंग से काम घलो करन नहीं दे वो। तोला तो कथों जोड़ी, सुमसाम रथे त बने काम ला करे कर कहिके। ले, अब अंदर भी एला ओसने जमाबो डोकरी। ई हरे कर बइगा। ई हरे लगथे। पाँव परत गा बइगा महाराज। वाह, खुशी रह रे बाबू, खुशी रह रे। अउ ते चुचरे रह रे। दादा, ये हाँ। है बइगा। वाह। नानचुक। जय सेवा बइगा महाराज, जय सेवा। जय बुढ़ा देव, जल्दी मोर बाप पिढ़ा देव। ए, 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 टुकनी में बैठो। रे, हुआ कर बइगा महाराज बर टुकनी लाथस। पीढ़ा मांगत हे, तू टुकनी में बैठ। ये बइगा महाराज, मोला ये पता चले रहिसे कि धनगांव में बइगा हे, ते ह कान के दवाई देथे त ठीक हो जाथे, अइसे कही। काबर? ए मोर लइका भैरा हे। ए मोर ददा हे। जानत हो टूरा, जानत हो रे। ते एकर कान ला ठीक कर देते हो का, अइसे कहि के एला धर के ला हूँ। हो जाही, हो जाही ना? हो जाही। फेर एकर ला देखे लगही। अइसे? अउ का करे लगही तेला बता ना बइगा महाराज। हाँ, पहिली ते एकर ला देखहूँ तब। अइसे? त ले ना त। रे, एकर ला साफ करो रे। ऊपर बैठ रे। अउ एकरो बिगड़े बिगड़े हे का? अरे अब देखबे तभे तो ते तिही बताबे, हैं? मोला पूछथस, मैं बइगा थोड़ी हूँ जी। हाँ, खड़े रह, खड़े रह, खड़े रह। डोकरी। काय जोड़ी? ला तो वो सामान ला, ला तो डोकरी। ले लावत हों जोड़ी। थारी ल घलो ला बे, थारी ल वो। ले ना जल्दी। अउ एहे कहाँ हे वो? चौर कहाँ हे डोकरी? त चौर ला नी धरे हो बइगा, हम मन भुला गेन गा। मैं हा पीला करके ला हूँ बेटा, पीला करके ला। अइसे का? तल्ले, तल्ले, देख तो सही। अइसे। चल जल्दी देख, जल्दी। का नाम हे मोर? आय? अरे बता ना, मजाक मत कर। लक्की। हाँ, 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 तेकरे सेती हावे बेटा झक्की। ये दाई के नान के कुनाथ गुरु लिखिया। चप्पल कने बुटे रे आ दे रे। गिर रे, गिर रे, कटे रे। या, गिने बनिहार लगा। 12 ठन। 12 ठन हे बेटा, तोला बहुत दन के धरे हे। वाह। त मैं 12 झन ला का खरही गांजहूँ? अरे बाचन नी कहो बाबू, तोला बहुत दिन के धरे हे। का हा धरे हे? एला बनेच वाले टूरी हा धरे हे। मतलब बनेच वाले टूरी धरे हे? हाँ, हाँ, हाँ। त ओ सक्सेस होही नहीं? ना, एकर काटे लगही। ना? अच्छा, लींबू, लींबू। हाँ, हाँ, हाँ। धरे ना लींबू, धरे, धरे। कहाँ हे रे, कहाँ? कहाँ हे लींबू रे, गवा? ले ना, अभी करे रहो ना। अरे बिना काटे नहीं बने ना बाबू रे। हाँ, हाँ। त तोर कर होही लींबू ते। हाँ। मैं नेंग ला कर दे रथों बाबू। हाँ। बाद में काटहूँ। अइसे? जब तोर हो जाही तब। हाँ, हाँ। ले, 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 ले। त ए टूरा के देख ना, ए टूरा के। एकरो ला देख, तोर का नाम हे बाबू? आय? मोर नाम चंदू। अउ सबका बंदूक। वाह। जय दाई शुक्र वाले, शिक्र वाले। ए बाबा ननगट के काल को दिन रे। एकरो चंदू के ला देखा तो दाई। गिन रे, गिन रे। करा पांच ठन हे, पांच ठन। पांच ठन हे ना? हाँ। एला पूरा पंच मिला के एला धर ले हे। कोन धरे? पंच मन धरे हे? नहीं, ओ पंडरी लुगरा वाले धरे हे बाबू तोला रे। त ओकर बर व्यवस्था कर दे बैगा, नहीं ते ओ मन मोला मार डारही। हाँ, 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 तोर ला एक झन रबे त काटे लगही बाबू। नहीं। लींबू रे, लींबू रे, लींबू रे। नहीं, काटहू त काटहू, फेर एक काम ला सक्सेस कर दू। हो जाही बेटा, रो मत रे, रो मत बेटा। ए बेटा, मैं डर्रा गे रहेंव, काटहू। ले, ले, ले। अउ ए हा, हाँ। ए बैगा फालतू बैगा हे। ना। अउ मैं हा एला बनेच बैगा हे कहिके महूं ओकरे सही गोठियात हंव। तो बला। तुमन बैगा ला मजाक उड़ात हव रे। नींबू लगही त बंगाला लगही कहा। लंद फंद लगही कहा। तुमन हमर शक्ति ल नहीं देखे हो बाबू। तोर जैसे कई बैगा। कई बैगा। ला तो डोकरी संभाल, एमन ला देखाथों मोर शक्ति ला कतिक हे तेला। काला, काला देखा। काला देखा डार। सब फल देखाहूं। ला तो डोकरी बढ़ा दे करवो। तो जोड़ी, एमन ला देखाओ। अब भी देखबे बाबू, ये में सप्पो माता विराजमान होही अउ बंग ले बरही रे। ओ, हम अइसन अइसन बैगा कई देखे हन। जय खैरागढ़ी, अरे, अरे। टीपागढ़ी। रुक, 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 रुक। ये का हे? पानी, अरे बाबू, पानी। पी के देख रे। रहा, मैं पी के देखथों। रहा, रहा, एक घांव पियन दे, मर मुरा दे। हाँ, हाँ। पानी हे। ले भला देखथों तोर सेखी ला। तुमन बैगा ला मजाक उड़ाथो रे, तुमन रे। ते फालतू बात मत कर, चल रे। हाँ ना, एमे कोई नरियर में कोई आगी आगी बरही। अब भी मोर देवी मन ला बलाहूं बेटा, सबको बार के देखाही, ला तो डोकरी, बंधन ला ला तो वो, बांधन दे मन ला। ए ले जोड़ी, ए मन ला बनेच के देखा डगडग ने तब जानही मन हा। जल्दी देखाहूं डोकरी, जय डोंगरगढ़ हे डोम बमलाई दाई, जय कांकेर वाले टीपागढ़ी दाई, सब्बो देवी देवता मन के सकलाव तो दाई हो। अउ अब भी ए मन ला दिखा दे, मोर शक्ति कइसे हे तेला। जय दाई, जय दाई। ओसने रुकोही त कोई बरही जी। पानी रुकोही। जय टीपागढ़ी दाई, जय मातेश्वरी मैया। असनच भूंज दुहूं बाबू, तुमन ला असनच भूंजहूं रे। बैगा आदमी ला तुमन ह सही में बर मजाक उड़ाथो रे। हाय, ए बैगा टोनहा हे रे। वाह रे मोर लइका हो, बैगा ला टोनहा बना, तुमन बैगा खिल्ली उड़ाथो, बैगा के शक्ति कतना हे, देखो। हैं? हाय। हाँ, अब भी आ जाए बाबू, अब भी जाना रे। मैं कहींच नहीं करों बैगा। मजाक उड़ाथो तुमन रे, मोला नहीं रे। दादा, नहीं बाबा। एला धर गा डोकरा, ला तो के एकर कान में दवाई डारत हे। तोर कान में दवाई डालबो बेटा, तब बने सुनबे ते रे। पटके लगही का गा? पटको एला। पटको रे, पटको रे। वाह, अरे! कस रे भैरा। एकर ऐसी के एती आ, कस रे, तुम बैगा के खिल्ली उड़ाथो, एक तो देखे हो ना ओकर शक्ति ला, फेर बैगा ल पटका, बैगा ल पटका। ए, मोर ऊंचा वाले देवी ल बलाथों, अब भी ए मन ला चपा के। जय आंगा वाले दाई, आ जाबे बस्तरीन दाई, आंगा पेन। कोनो नी पतियात रहेन रे। अब तहां ले केते डहन ले आगमन होगे भगवान ह रे। हाय। ये मन ला तोर शक्ति ल देखा दे दाई, देखा दे वो। ए, सुतान का? हैं? सुताव रे, सुताव रे। ए, सुताव। चलो, चलो, सुताव रे। अरे, ते ह सुत, अब तो तोर ते ह सुतबे, तब तो तोर कान में दवाई डालही, तब तो बने सुनबे रे। एकर काम सक्सेस होही नहीं दाई। ऊपर चलो, ऊपर चलो। कोन ए मोर सुताय रहिस रे? हाय। का समझ के सुताय? ए, देखे का? ए! अरे, तैं हा भैरा रहेस रे, ओ बइगा ते सुधार दिस त मोला कोन सुताय हे रे कथे? हैं? बन गे त बन गे अभी। डोकरी, ए मन ला सकेल वो। सकेल वो, सकेल वो, सकेल वो, बइगिन सकेल वो। त ए सक्सेस होइस नहीं जी? सक्सेस हो गे। हाँ। अब तुमन ला खर्चा दे लगही बाबू। खर्चा पूरा ऑल टोटल देबो। त सुन, ते ह निकल, हमन ह तोर पाछू पाछू सामान ला लेके पहुंचत हन। जल्दी पहुंचू बाबू। हाँ। बंदे लोग को कॉल कर दिया हूँ, सामान लेके पहुंच रहा है। हाँ। ते बने हस बाबू, ते बने हस रे। दादा। हाँ। ये तो बने होगे। बने होगे। हाँ। है नहीं? हाँ। कैसे रे लक्की? अब सुनात हे नहीं? हाँ, सुनात हे। अब कैसे करबो? बिहाव करबो? हाँ, बिहाव करबो ना रे। ते हरे। हाँ, हाँ, मैं तो एकर ले पहली सोच डारे रहेंव, फेर भैरा हे कहिके, मैं बड़े कहिके कहीं नहीं कहा। ऐसे? त तुमन तो लड़की देख डरे हो। हाँ। है नहीं? हाँ, हाँ। तो ओकर दादा सियान धर के लाव के। हाँ, त जाबो ना। कोन गांव के हरे ओमन? हाँ? वो लड़की मन कोन गांव के? धनगांव, धनगांव। धनगांव के? हाँ। त एक काम करो, उकर गांव तक देख डरे हो तुमन ह। हाँ। अब मैं गेबे नहीं करे हूँ। त चल न तक। चलो। चलो, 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 चलो। ई हरे, ई हरे, ई हरे? हाँ। त चिल्ला, चिल्ला, चिल्ला ना जी। मैं चिल्लाऊं? हाँ। ए सगा पारा कोन हो जाई? आई कोन हरो गा? वाह, ये टूरी के दाई होही का रे? ले। अउ करहट। टूरी के दाई हे ऐसे। पूछ गा, पूछ गा। त तुहर घर सियान मन कहाँ हे लइका हो? अई हमर घर सियान ह, हाँ। बकरी डहन हावे गा। ऐसे? हाँ। त एक काम करते हो का? सियान ला बुलाते हो अउ बताते हो कि बेंदाड़ी के सगा आहे, ऐसे कही। हाँ, ले बुलात हूँ। बाबू गा, अई कहाँ हस गा? बाबू? का हो गे? सगा आहे। चल ठीक हे। जय जोहार सगा, जय बूढ़ा देव, जय बूढ़ा देव। कैसे? चलो रे, पाँव परो रे। पाँव पर रे, पाँव पर भाई, पाँव पर रे। मोला चिन डारही का रे, पटकन दे। वाह। मिही ह काबर ज्यादा लफर लफर मारे रे। पाँव परत जी। खुशी रह जी, खुशी रह। का सगा? हाँ। इही मन हरे तोर लड़का? हाँ। वाह, त मैं तो तोर अउ मोर पहिली के दोस्ती हे। हाँ। त ये मन बतातिस त तो जी तोर लइका मन कहिके। त एमन तुंहर घर आगे रहिस जी? हमर घर एक घांव अउ आगे हे। अइसे? यहू आ रहिस हे, ये तो पगड़ी बांध के आ रहिस हे। का हे, भैरा रहिस हे, ओ टाइम में नी सुने होही ते गोठिया होबे तेला। अब ओला मैं नी जानंव भइया मैं। ए हा, इहाँ लाख बेइज्जती करवाही का रे? वाह। हव ना, अब ए मन हा बने बतात हों त चुपचाप खड़े रहो तुमन, बात करन देव। कब के संगवारी हो गे हे ते, अउ हम जानबे नी करन। ये वाले संगवारी होही, अइसन वाले संगवारी। त ये लइका मन हरे ना? हाँ। त ये काम कर सगा, महू ल, मोर लइका मन ला पूछे नहीं हूँ। हाँ। अब ओहू मन ला पूछ लेथों। आजकल जानथस ना, लइका मन के पसंद, वो हमर पसंद। सही बात हे। चलो ठीक हे। चल ठीक हे, जल्दी भेज। ये। ए, कहाँ चल रहे हो नानू? ए, चंपा चमेली। टूरी मन ला भेजत हे, आई। अरे, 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 पाउडर धरे, पाउडर। काहे का? पाउडर। सुनो तो, दोनों बहनी आवे रहे। देखो बेटी, हमर कना तुमला देखे बर सगा आए हो। हमला देखे बर? हाँ। त ते अभी भी हमर मन के बिहाव करबे का? देख बेटी, हर समाज के फर्ज बनथे, जेकर बेटी शादी के लायक हो गे, ओला घर में रखना ठीक नहीं हे बेटी। अउ तुंहर मन के शादी के लायक हो गे, आज मैं तुंहर मन के शादी करहूँ, त मोर बेड़ा पार हो जाहूँ बेटी। इही ला कथे बेटी, अरे भैंसा के सींग भैंसा ला भारी कथे, जब तक के तुंहर शादी नहीं करहूँ, तब तक के मोर मुड़ के बोझ नहीं उतरे मोर बेटी हो। त अगर तुंहर मन के अगर मंजूर होहू तुमन हा, त मैं बात ला सगा ला आगे डहन बताहूँ बेटी हो। अब ले गा, उमर तो घलो होगे, ले हमन कर लेबो बिहाव। चल ठीक हे, त एक काम करो, मैं ह बता करत हों, त तुमन सगा मन का लोटा म पानी धर लू, अउ सगा मन ला तुमन देख लू। हाव गा। ये सुना जी सगा। हाँ। मैं ह लइका मन ला भेजत हों। हाँ। अब ओ मन देखिहीं, अब ओकरे मन से पसंद। सही बात हे सगा। हाँ। ले जाव नोनी हो। पानी देव, अब ले देख लू सगा मन ला। खुशी रह नोनी, खुशी रह नोनी। याद हे मतवा, मुड़ी काला ढाक रहे ते गा। हाँ? मुड़ी काला ढाक रहे। कोन हा? उही मन हा। मुड़ी काले काबर मजाक करत हो यहू मन लइका मन? ये मन तो बने खड़े हो। आई, अभी मुड़ी काला ढाके रहिसी। चल ठीक हे। त सुन ना सगा। हाँ। ये हा मोर बड़े लड़की हे। हाँ। अउ ये हा छोटे। अइसे। त तोर लड़का मन ला मोर बेटी मन पसंद हे, अइसने पूछ ले, ओकर बाद में मोर लइका पूछ लूँ। हाँ, चल ठीक हे। ये लक्की, ए चंदू, हाँ। लड़की मन अभी आ रहिस हे, हाँ। पाँव पर के गिस हे। हाँ। देखे हो ना? हाँ। त पसंद आइस के नहीं रे? हाँ। केदे ल पसंद करे ते? बड़े हे तेला। बड़े हे तेला? हाँ। वाह बेटा, वो बड़े हे तेला पसंद करे हस ना, अच्छा पसंद करे हस। काबर? जो बड़े हे, वो छोटे हरे। वाह। अरे उम्र में छोटे हे। अब मैं बोल बड़े होही कहिके मैं ओकरे will कहा। ये बता, ते बड़े हस कि ये हे? त मैं बड़े ल मांगहूँ, का ते छोटे ला? वाह, अरे बड़े लइका बाप बड़े ल मांगबो। मतलब छोटे मइया, बड़े मइया। हाँ। ठीक, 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 ठीक। चल ठीक हे, अउ ते हरे? ये टूरा कते ल करे? छोटे ला। चल बचे खुचे मोर। वाह, बचे खुचे मोर वाले दू झन हे लइका मन ह। एक झन ला एक पसंद करिस, त एक झन ला ते पसंद कर, वो बचे खुचे जाने मानो हावे नहीं चार पांच झन। दादा, हाँ। हमर डहान ले पूरा फाइनल हे। अइसे हो गे ना, बाद में अउ कहीं मत कहू। आउट करस, ये सगा। हाँ। मोर लइका मन तो तोर लड़की ला पसंद कर डरिस। अइसे? हाँ, अब का हे, एक भाखा तोर लड़की मन ला पूछ ले। सुनो त सगा। हाँ। मैं लड़की मन ला पूछ डरे हूँ। अइसे? हमर लड़की मन अइसे ने, जेला बाप ह बोल दिस ओला नी काटे मोर लइका मन बात। हाँ, त ये काम कर, काबर समय भी ज्यादा नहीं हे हमर मन करा। हाँ। चोट मंगनी पट बिहाव करना हे। हाँ। तुमन ह लड़का वाले हो, अगर कोई तुंहर सगा सोदर रिश्तेबंद होही तेला तुमन बला लो, अउ बाजा वाजा लगवा लो, अउ काय मड़वा फड़वा तुही मन लगवाना हे। चल ठीक हे। हे नहीं? ते एक काम कर रे, ते मोर दोस्त ला धर के ला, हाँ। मैं बाजा लगात हूँ। अइसे? हाँ। हाँ, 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 हाँ। चल ते जा, जल्दी बाजा वाले कर बात करके आ रे। ए, भाई रे। ए, चल, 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 चल। मैं तोर हेलो। कहूँ? कइसे होथे जी? का जी? तोर हा? आय? का होथे? कइसे होथे तोर हा? मैं तो बने रेंगा, तोरे होथे का होथे? चला, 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 जल्दी आ। वो जाके। बाजा लगात मैं। चल, बाजा लगा जा दोस्त। मैं लगात मैं, चुपे रहा। टोपी उठा लगा। एला पहिना जी। चुपे रबे। हाँ, हाँ। ए पलटू भैया। हाँ जी। तुंहर बाजा खाली हे का? कब्बा जी। अभी बजाना हे? हाँ, खाली हे ना जी। त कतिक लूहू? 15,000 दे देबे। बहुत महंगा बताथे यार। ए, कैसे कथे का? 15,000 कथे। मैं बात करथों यार। कर तो। मैं ह 15-15 हजार नी देंव। राउंड फिगर में काट कुटी के 20,000 दूहूं। वाह! त 15,000 ह कम हे, 20,000 ज्यादा हे। ले ना, बाकी के उधारी ला मैं पटा दूं 25,000। पुरौनी कर दूं, पुरौनी। नहीं जी? वाह रे चेचक में चेक। 15,000 में बाजा वाले मन कहाथे, अब बाकी के उधारी 25,000 ला मैं दूहूं कहा। ए, चल मड़वा पड़वा के तैयारी कर। चल, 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 तैयारी कर, चल। मड़वा गड़ियाबो? हाँ जी। त कैसे? एक घाव बाजा टराई दे। चल, एक घाव बजावे रे, एक घाव। चल, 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 चल। ए हा, नानचुन ला धरे टिंगड़िस, टिंगड़िस, टिंगड़िस करा। एक नंबर बाजा भाई, मोला करा ठसा पर गे। चल, चल, मड़वा गड़िया यार। चल, चल, चल। हाँ, हाँ, गड़ गे, गड़ गे। गड़ गे। चलो, चलो। चल, ते पहिली बैठ रे। मैं बैठूं पहिली? हाँ। ऐसे? चल ले, ठीक हे। ए वो, ला वो। ले ले सगा, ये दे मड़वा उड़वा सब गड़ गे। हाँ, हाँ। बाजा भी तैयार हो गे। हाँ। अब चल हरदी चढ़ाए बर बोला। चलो ठीक हे। ए, ए, भाई रे। हाँ। ए, हरदी में आँखी निंगे रे। आँखी में हरदी निंगी, त हरदी में आँखी निंगी। हाय, चुरचुरा के चल, ते बैठ रे, ते बैठ रे। वाह। हो गे रे, हो गे रे, हो गे रे, हो गे रे। नचवा। चल, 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 एदे दोहा पारो। हे रे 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 रे। जात रहेंव जगन्नाथ संगी, अउ आधा बीच में सेक दिस बेंदरा रे। कहाँ बेंदरा सेकत? हैं? अरे रे रे, जात रहेंव जगन्नाथ संगी, अउ सेक दिस हनुमान रे। पर के बेटी अउ पर के बेटा जोड़ दिस भगवान रे। हाय। ए, टूरी डाल लगी रे। गोभी ल बोहाएंव, मोर कनिहा टूट गे, अब बिहाव कइसे करहूँ रे? ए, खाओ, नचाबो तहन सोझ हो जाई गई। अइसे? चल, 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 अउ दोहा पार, अउ दोहा पार। इहाँ मड़वा के सफा पानी मानी बोहा गे, त ते बाँचे छस। बाँचे छे कहत हँव, उतारा, उतारा होही तेन का। ए, हम नी देन, हम नी देन। ए दादा। दारू वारू नहीं। हाँ। चल नचई कुदई हो गे, ते हो गे। पूरा हो गे, ते टिकावन के सामान ला। ए, सगा। हाँ। ते अब का टाइम देरी करबो, है नी? हाँ। नचई कुदई तो हो गे, है नी? हाँ, हाँ। अब सीधा टिकान बैठारथन अउ टिकान उछले के बाद में बिदा विदा करहूँ। काबर बहुत लंबा हमला जाना है, हमर गाँव ला ते जानत हस, लंबा है तेला। हाँ, हाँ, हाँ। चल ठीक है। ए टूरी हो, लाओ नोनी मन ला लाओ, अउ हार वार लाओ। देखो बेटी हो, आज तुमन मोर बर पहुना हो गे बेटी। हे नोनी हो, ये परात हम चल दूँ बेटी। आगा दगा। का हो गे रे? वाह, टार लुलू, ते अपन मन के लइका के बिहाव करे, हमरो कर दे लुलू। तोरो करबो रे। वाह रे चेचक मेचक। अब ते इहाँ आके बिहाव करे ल कहत हस। अब लड़की तो खैर हवे, त पसंद तोला करही तब। वाह, करही ना, बला तो। अइसे? ये सगा। का हो गे जी? अरे का हे, अहू हा मोरेच लइका हे, अब मोला कका कथे त, हाँ, है नी? हाँ। त तुँहर घर अउ एक झन लड़की हे का, ओकर सन एकरो बिहाव कर देते। अच्छा, हाँ, हमर यहाँ छोटे के लड़की हे ना, हाँ, हाँ। फेर वो हा अभी पढ़त हे, नी करही का तो सगा। अरे। त ओकर साइज नहीं होही। अरे, हे! ए, चुपचाप रह कर। अरे, ओला चुप कराओ जी। अभी वो पढ़त हे, कहत हे, त ते का उधलन एक साल रुक जा, एक साल। ले ना, एक साल रुक जा बेटा, तहन मैं ही कर दूँ तोर शादी ला। ज्यादा, ज्यादा ऐसे हाल एक चालू हो जाता। ले, ले, अरे, चुपचाप रह रे, होई ना यार, होई ना यार। त सुनत हो बेटी, देखो बेटी, अपन बाप के लाज रख लू बेटी, ओ घर में जात हो बेटी, ओ घर में तुमन मरे निकलहू पर जिंदा मत निकलहू मोर बेटी। कइसे विधाता गढ़े गढ़ना वो, गढ़ना वो, सगे बेटी होगे सग पहुना। अपने पति ला देवता समझ के पूजा करो दिन रात वो बेटी मोर। पति हवे 16 सिंगार वो दीदी वो। पति हवे 16 सिंगार। अपने पति ला देवता समझ के। चाहबे 16 सिंगार, पति हवे 16 सिंगार।